ये वाली बात नहीं है। हाँ, सबली खेल है, सबली खेल है, सबली खेल। इसी के ऊपर। उसी के ऊपर नहीं, इसी के ऊपर है। काहे खेल है रे? काहे तें तो बता हस ते। खेल कुदाय के तुम्हार जांगर बना दे, खेल कुदाय के। हमें जांगर से मतलब नहीं है। काहे से मतलब है तो? हमें फैसला से मतलब है। तो काहे? हैं? अर्जुन के सामने, ब्रजेश के सामने का बोलिस दादा? हमार बहू चट्टू है, भड़ू है, 60-60 वाले, 40-40 वाले, 50-50 वाले, राशन खाथे मोर बहू, ऐसे का बदनाम करी पूरा हल्ला, हैं? हाँ, है जो कही हान रे वो दिन, शुक्रवार के दिन गे रहन कहाँ टंकी में पानी। पानी का गे रहन, अनिता हन रहे, पुष्पा हन रहे, काहे मोर बहू चट्टू है, भड़ू है, पांच बोरा कोदो बेचे का, कि तैं बोले, तैं दाई। नहीं बताया। काहे है दाई? मैं गे रहन, पानी का साथे गे रहन। हाँ। त कोन रहे? यहू रहे, पाछू रहे, कोन? हाँ, मैं भी रहूं। कुआं भीतर बेड़ रूंधत ला सुने हों, कुछु नहीं कही आय। कुआं भीतर बेड़ रूंधत ला सुने हों मैं। हाँ, ये कुआं भीतर बेड़ रूंधत हे। हाँ। कोन रहे? मेलसी रहे, सुकरती रहे, कोन रहे? लाल बत्ती रहे। हाँ, वो ही रहे। कोन? वो भी सतिया रहे। त कहे तोर बहू कैसन देथे पेज भाजी, कहे मत ठीक है, पेज भाजी देथे। ऐसे बात नहीं रे। अब तोर बेटा कहिए मिलान में गए हैं तो पूरे गांव बस्ती वाले चल पूरे गांव बस्ती वाले हुन बैठे तो, और हुन फुआ हन उरा, हन उरा। पूरे गांव बस्ती चल के बता ठीक है। नहीं तो बताया तो। नहीं तो बहू आज बहू अरे तो हुआ, बहू राशि लिखा है, 45 पैर के लिखा है, देख रहा हूँ मैं। हाँ, हाँ। हाँ, शुक्रवार के दिन खा रहा, 45। खाता वाली बात नहीं है। मैं मोर घरवाली का हाथ देख लो, मैं सोन बरोबर रख लो। तुम्हार खातिर मोर घरवाली यहाँ वहाँ हो रही से। सास ससुर, हैं? हैं? अरे, एक चढ़ाओ उनको परी हो बेटा तई। मैं परी चढ़ाओ। ए बहू, आज तो मोर हाथ नहीं लगाई दे बहू। हाथ लगाओ नहीं, बात करत है। तोर ससुराल तो, तोर मैं फुआ तो करना हो। लगवायो, मोटर ले हाथ बिल्कुल। तोर मैं सास आऊं। सास की फुआ। हाँ, तोर सास की फुआ है या? तोर ससुर के। अर तै सुन ले रे। काय? ये तेरी दाई है या? मैं तोर बाप आऊं मैं। मोर कहीं ना दादा तै? तोर बाप पूता हूं मैं। अरे वो जो? ये तेरी दाई है। हिसाब से बात कर। ए घमंडी, हिसाब से बात कर, हाँ? लड़का या लड़का खाई रहे। अरे कहूँ, कहूँ, सही है, खतरा कहते हैं। ये ले, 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 बहुत हंसता है। कुत्ती, कुत्ती, कुत्ती। ए दादा, तै कुत्ती कहे, हैं? हाँ। मोर घर में तै कुत्ती कहे। हाँ, कुत्ती। तै कुत्ती कहे। अरे हाँ तो भाई। यहाँ तो ऐसे अगर कहे नहीं तो सुधार देते हैं। तो एक बिल्कुल एक ही बाबू आगे कहे ना बोले। हाँ? ऐसे होता नहीं। ए दादा। एक ही बहू आदमी कहने के कुछ मिला। बहुआस, बहुरास रहता है। मैं भी कर सकता हूँ। हाँ। हाँ। और ससुर इतना कायदा मान, आज कल बहुत यही चाल है। जब ये बहू ससुर में हाथ लगाना सुन दाई, सुन दाई, मारू जो सुन दाई। जब बहू को कहे है, वो कुत्ती, तब तई तोर ससुर होता, कुत्ता का, कुत्ता। कुत्ता, कुत्ता। हाँ, कहाँ में तक कह रहे? तई शुरू में कुत्ती बने। और बहू आज कल ओए, हंसिया, ओए, हंसिया होते दादा। और मोर जो लाने हरा बहू आस्ते। हाँ, मोर लाने हरा बहू आस्ते। वाह। हाँ। ए, ए, वाह, काहे, काहे चार सियान बैठे? काहे, काहे मोर खातिर मैं नानो हूँ, मोर नानी कहती। जा, जा दादा रे, जा, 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 बिल्कुल निकल। काहे दादा? ससुर आए तो भले कहे, कहे, कहे दादा ना। हाँ, बात की कीमत रख सकत हूँ, नहीं यार बहू। वाह। हाँ, ते बोला रख सकत हूँ। तो तैं तैयार है तो रख सकत हूँ। वाह। कुछ नहीं कहा तो दारू धर के बेटा के नाने गए रहो। हाँ, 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 हाँ। मोर नाने हरा दारू धर के गए रहो तब। बोल, बोल दाई, पहले एक बोल दाई, ते रख सकत, बोल दे, बोल, बोल। नहीं रख सके, बताया ही। गुस्सा में आ गए। गुस्सा में आ गए। अगर पहले कहा हम तब आया ही बहू, कहीं बताता। ऐसे नहीं बता, ये मोर खातिर ना आही या। नहीं तो तोर खातिर तो नहीं आए। नहीं आया, तुम गुस्सा में कहे हो। ये ना सुने हो यार, ते बात हम ही जाही बंटवारा दादा। काहे के बंटवारा दाई तू? खेत बारी, सोना चांदी के घर दुआर के जहाँ आंगन में दाई ये बोला। काहे के बांटा बे, इतना बड़ा लेंटर कसा दहन त तोरे नाने जो है रे। हाँ, बड़ी इतना बड़ा लेंटर कसा दहन तोरे नाने, बड़े बड़े पठिया है, बड़े बड़े माया कबीला है, मुसवा है, खजर बेलैया है, सो। हाँ? हमारे बांटा नहीं, सब चीज के बांटा चाहिए, लेकिन तो मइके के ज्यादा चाहिए दाई। हाँ। मैं नहीं दे, कौन कर ले? देव कसम के देव नहीं, नहीं दे। कैसे हो थस्तरी खन खतरा आसमान का। नहीं देखो मैं। नहीं दे, सब चीज के बेटा का हम सराप लाही तो पार ना पहते। हाँ, हाँ, ऐसे सराप दे। हाँ, हमार बाप में नहीं ना। मोर सराप लगी बैठ सकता है, तू तो ही खा सकता है। ए, ऐसे सास ससुर रखते तो नहीं लगे सराप। हाँ, ऐसे सास ससुर रही तो नहीं लगे। हाँ, तोर ससुर आन, तोर दाई दादा आन। नहीं, मोर घरवाला ससुर हतो। हाँ, नहीं तो बेटा। हम ही चाही दादा बंटवारा। दे दे। हाँ, बांटो। गुड्डू पापा दे दे। दे दे। काहे का बंटवारा दे हमें? अभी कटहर के बारी में से कटहर है, कटहर के बांटा चाही। उसके बांटा। पेड़ पत्ता तुम्हार, फरू फरू हमार। पेड़ ला करी सेवा तुम्हें दाई, फरू ला खा तुम। अच्छा दादा। ऐसे? हाँ। वो एक ठे भैंसी है तो उन्हें बांटा नहीं। वो एक ठे भैंसा बंधे तो भैंसा को बांटा चाही। नहीं दे। मूड़ कने तुम्हार, दूध कने हमार। हाँ, चारा चराई तुम्हें दाई, दूध खा तुम। अच्छा दादा। वो खेत के बांटा नहीं। वो खेत को बांटा चाही। वो अर्रा मर्रा तुम्हार, बीच खेत हमार। हाँ। सेवा करी हम, अउ धान खा तुम। अच्छा दादा, दे दे। वो घर के बांटा भी नहीं आते। वो घर को बांटा चाही दादा। कैसे करो, वक्त मुक्का दे दो, जो ही रहन दे दो। पता है तो ही लाज नहीं लगे तो ही रे। कैसा करो दादा, जब मोर घरवाला के तक कैसे धक्का लगाई? धक्का लगा, सिर्फ धक्का लगा ही या। लेकिन बराबर धक्का तो होइस। धक्का होइस। ऐसे लगता था वो रउस ने चाप देता था, ऐसे लगा। हाँ, वो चाबे के तू। बेटा, सो हर चाप से कोई तो हूँ मैं। बहू खा। ये दे। बहू के चाप दे, मैं सो रहा हूँ। घर के बांटा नहीं आते, कैसे आते हैं? मैं चाप बंदा हूँ मैं। दिमाग खराब लगे है बेटा वो। चाबी होई दाई खेताई। काय ना बना, पंडित है बस ये। पंडित बना था, कछु बनो मैं। और गुस्सा बस ना है। तो रुसो है, मुंह में आगी लगा। ये तू चाप ना हो, ऐसा ना कर। हाँ। ऐसे करके रहूंगा ये घर में। मैं जागा के जागा रहूंगा। ये चाबी चुबा है। इतना दिन तूने सोचिया दादा, यार, फिर आज नहीं, गुस्सा में कही। मैं कहा गुस्सा में, ये आज कुछ चाबू कहा दिया। आज कभी चाबू। आज से सगला रात मैं सोई नहीं सक, मैं जागा बैठू पूरी सही। अरे, के चाल पर है। काहे चाल पर है? अरे है। लड़ाई के। लड़ाई के चाल पर है। काहे बता? तो चाल पर है। काम धाम के कछु नहीं आई। तो चाल यहाँ भगना, वहाँ भगना। हैं? तो चाल पर है, चाबई के। हैं? चाबई के दांत है तो परे है। ले बांट, ले बांट। हमें चाहिए बंटवारा। वो घरों को बांट चाहिए दादा। भीतरोट परछी हमार, डहरी डहरी तुम्हार। सुने हस? बांट मतलब बांट दे दे। भीतरोट परछी ही नहीं, डहरी डहरी हमी। भीतर भीतर रहा करे, बाहर निकल नहीं दे, बता देथंव मैं। 4 महीना भीतर भीतर रहा, चाहो 10 महीना रहे। मोर बात में रहे, मोर बस में रहे, दूसर के ट्रैक्टर में न जाहे। तोरे बस में बता देथंव मैं। कैसे कैसे लगा तुम? चाप देता कैसे लगा तुम? 2 दिन तक चबाई चबाई के जाता। यार शुरू जो अलग है मोर चबाई। नहीं सुनस। काहे ना? या बांटा तो कछु दे दादा। दे चकला आस्ता। काय हो? या है बांटा। लोटा ला हम धरब, या है तुम्हार गंज। तो यही तरह तू प्यार से दे सकते मामा, काहे ना? प्यार से दे। धर ले तुम्हार प्यार। हो गए तुम्हार लाड़ प्यार। हो गए प्यार। या कच्चू खाए पिए के नहीं दे, ये कहे, ए में खड़ा रहो। यही में खा। ऐसे तो दाई का इतने बांटा दे। इतने बांटा दे नहीं, यही में बनाब खाब, यही में लोटा धर के जाब, का करब? दहेज वही जगह पते नहीं। हाँ, उतना दहेज रहे कौन? कितना 26 नंग घाघरा रहे? हाँ। और कितना 22 नंग सूटकेस रहे। 22 से फिर दो ठे तोर गोई के दे रहा, सेठ तोर सखी का। त दो ठो 22 में घट गए कितना? त 93 न बची। हाँ, 93। हाँ, 93। कहाँ गए उतना? अरे, अच्छा, तोर चाचा सोफा सेट दे रहे, तुम गद्दा पल्ली वाले सोफा सेट। हाँ, सोफा सेट जो। वो खदाई है, दादा टूट डाले। कैसे करें, कैसे नहीं? हाथ गोड़ रही अपन ना। केरल भगम मिर्चा टोरे जो मिर्चे, मिर्चा हो किया। अरे, तेलंगाना के ना। हाँ, हाँ, तेलंगाना भगम। दोनों में सलाह है, तो बड़ी बड़ी कमल। बड़ी बड़ी कमल बिक जात है। एक कहे। हाँ। या तैं हस त चावल बनाए के राखे, मैं हूँ त कटहर के सब्जी तोड़ के लाऊँ ना। अपन जी काहे काम करब? अपन कैसे करके जियब, कैसे, कैसे जियब? काहे के नाम रोवत हे अरे? पटवार था ये काहे काज रोवत? हाँ, जांगर है तब तक। एक काम करही, त एटीएम दुकान खोल ले। हाँ, दिन भर चार्ज फंसाए रहा। और मैं तो हाड़ी हाड़ा बीनत रहूं, का करूं? दादा। कहाँ हे तोर दादा रे? ऐसे कहे तुम्हरे बहू। आहे कहाँ? ये भाई दुआर होय के जाही तो भाई बारी कने कटहर, तो कटहर के तोड़ के लानही, बंटवारा दे दहन, दद्दा खा, पेड़ पत्ता खा, नचा घे, अधर अधर तोड़ हे, ऐसे कहे तब भाई, कटहर के नाम जो। बांटा मत ना बांटा, दुआर से नहीं निकल सकस बेटा, बता देथों मैं। अरे जान दे दादा, गुस्सा। जाने वाले बात नहीं, गुस्सा वाले बात नहीं। गुस्सा में बांटा दे दे हूँ दादा। बांटा तोर भीतर है, भीतर भाग। अरे जान दे दादा। दादा वाले बात नहीं, भीतर भाग। सॉरी दादा। धर ले तोर सबरी। जान दे दादा। जान दे वाली बात नहीं, भीतर भाग। दादा सॉरी। भीतर भाग। छोट माई गुड। धोती, धोती के देखा रो, गोटा नून कहा दे। वाह रे गोटा नून। निकलन चले गए यार। तो कैसे नहीं लाए? अरे दादा बिल्कुल कुत्ता खान होथे, वाह, वाह, वाह होथे। तो कैसे ना बांट ले हंसने यार? मैं ले हूँ, दुआर, दुआर कहूँ नहीं दे हूँ, भीतर, भीतर मैं ले ले हूँ। एहे, तो मतलब निकलल नहीं दिए। आने दुआर होय के हम निकलन चले गए, बांटा आने बांटा, ऐसे हो रही से। तो कैसे जिंदगी कटिहा? कैसे किया जाए यार? कछु दिमाग लगावा। मैं काहे दिमाग बताऊँ मैं अभी तक पापा? अरे यार, दिमाग लगाओ, पहले चप्पल के माँ। ऐसे? एक काम करी, हाँ। त चल, इहे तर खिचड़ी बनाई, इहे ने। हाँ। और इसने खाई, का करी अब? भर, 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 जो रे, वो कपड़े। इकट्ठे खाई ले। हाँ, देख ले। वाकई वो जूठा खाए के मारे। हाँ, जूठा खाए के मारे तो अलग भाई। हाँ, टक्किन के मुंह बारे हे, कहूँ ले देख। हमार उत्तम माया मोह हे, तम खा रहे हैं, काहे? तुम्हारे भर माया मोह ना रहे, हमारा रहे, खा रहे खाने से। हाँ, देख ले, बहू के जूठा बेटा खाथे। बेटा के जूठा बहू खाथे। तोर जूठा मैं कभू नहीं खाया, मोर जूठा तई खा लेस। अच्छा, मटन बनथे त मैं खा लेथों ना, नहीं खाऊं। खा रहा शुक्रवार। नहीं यार, निकल, निकलन चाहिए नहीं, कछु उपाय सोच ना यार। नहीं यार, मैं कहाँ उपाय बताऊं, ऐसे बता दस की, ऐसे? हाँ। तोर दाई दादा तो सांप और बिच्छी में तो डर। हाँ, सांप और बिच्छी के नाम से मोर दाई दादा पतरक का भक्त है। बिच्छी मम्मा, बिच्छी, बिच्छी बाई, बिच्छी कहूँ उसी समय पे। बस, बस, भागा, मुँह सुन। चल ना। चल, चल। बिच्छी मम्मा, बिच्छी, हाय, बिच्छी, बिच्छी। हाय, बिच्छी बा। या है बिच्छी फुआ, बिच्छी। तू तो यहाँ जो फुआ आ रही।